जमान। हवा। वाईट व्यसनेमा छोरा से। देतो गमान वाईट व्यसनेमा छोरा से। वा, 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 वा। देतो गमान। जना हमार महाराज को। हाव। याडी बाप घणे मेहनत कीदे रे। कष्ट कीदे, कष्ट। कष्ट कीदे रे। राब राब राबे। राब राब राबे लोकुन साल भरे, मीना भरे रात। शिळी बाटी खादे, शिळी। 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर। हा, हा, हा। जमीन लिदे। हा, हा। वो जमीनेन आजेर आवलाद, तूफान आ रहा है कर। तूफान जा रहा है, से वेच वचन खारे, वेच वचन। आणि काही। घर दिचे काही पिसादला? गाडी। घरा। 3-3 हजार कमायची दिच काय मग घरा? रेगो। हा। अरे एकांदी नान। एकाई नान। एकांदी नान। हो रे। ठीक छ। तंबाखू खायची तो खाऊ कर। पुडी। पुडी खायची तो। पण एक नान छ काही? छेनी, छेनी। एक नान छेनी येना। हिरो समजा पिक्चरे गोविंदा। रोजा यावा जगमान। हिरो समजा। ए, ओ पिक्चरे गोविंदा। रोजा यावा जगमान। हो, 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 हो। बापेर इस्टेट जतन करो। हाव। दादार इस्टेट जतन करो। हा, हा। सेती महत्वेर वात। हा। ई 3.5 हातेर जो इस्टेट छ नी, हा, हा। येन जतन करो। हव। रतन को करो जतन। जतन। हा, हा। नाहीतर वेजायो खतम। खतम। ये आवाज काई छ लोगोनी मारो। माणिक खतम। खतम। तारो भलाई रे, बरोबर। तो ये आवाजे सारू पत्ते करणू लागिये। हा, हा। तातो पाणी पिणू लागिये। तातो पाणी पिणू लागिये। हा, हा। कोरो दारू। ए, दारू खूपच जोर से भाव की। अरे, कोरो दारू पियेती चरचरी चली जावच। पण असं मला वरत्याची आखा भेगावत राठोड। 250, 275 किलोमीटर आई छू तो मग वाटेती एक घुट पाणी कोनी पीदो। पण हम काय काय बिसलरी ती पीदे छा काही? आवाजे सारू। आवल्या जेवण किदे, मार बाजूती पामणो बेटो, महाराज, जीवडा आवडा भलो आणि एकच बाटी हलडाणू लागच रात। आवाजे सारू। आवाजे सारू। हानुचू। वाटेती निकळे, तीन जागे पर चहा लिदे पण नाश्ता कोनी किदे। हा। आवाजे सारू। फक्त 1.5 किलो चिवडा खादे। 1.5 किलो चिवडा, पावभर मरच्या। आवाजे सारू। ओके, मार बाप। वरे सारू, हा। ये जीवनेर भी जतन करो। वा, वा, वा। ये बापूर मन कोईतरी इतिहास को, हा। अंगाडी थोडा थोडा लेतो तो कच। हा। पण वर माई बीमारी वाढगी। छोड दिनो। वर लेगे दवाखानेर माई, हा। दारू छोड दिनो। वा, वा, वा। केरे सारू? जीवडा सारू। ये शरीर संपत्ती सारू येन जतन करो रे। हा, हा। इरे ई बादर जतन कर मेलोस। उल्हास भ्या। ई वरलो वाघ। तार नाम रे भ्या? रवि। हा, रवि भ्या। जतन। जे जतन कर मेले छ नी। हा, हा। वर गर्दन गदडा वाटस। हा। जे जतन कोनी किदे वर मुंडी वाटस, मुंडी। गदडी, गदडी। आवडी गदडी। इयर। हो। गदडी। हो। कारण, हा। वरे सारू कुछ जतन करो, जतन। हा, भ्या। हा। कर रे चाली। हा। कर रे चा। हम तो बकम जतन। मत गमावो देशेरी शान, भारतेर नौजवान। मत गमावो रे देशेरी शान। ए मत गमावो देशेरी शान। मत गमावो देशेरी शान। शान। भारतेर नौजवान। भारतेर नौजवान। हा, हा, हा। ई कळसूत्रेर दोरी या जवानेर हातेर माई छ। वा। सवार परभाती आता पंगत बेसीये, वाढण करेवाळ। जवान। असे बुडे लोक वाढण करेवाळ। करे नी करे। हा। से जवान। हा। हाव नी। उठो जवानो, तम करो तयारी। बरली घाट किनारा जायरी। तार भरोसे बघारे इशारो। उठो जवानो, करो तयारी। बरली किनारा, किनारा जायरी। अरे भरोसे बघारे इशारो। तयारी करो। हाव। शिक्षण शिको। हाव। नोकरी लागो। हाव नी। मोठे कलेक्टर हो, ऑफिसर हो। वा, वा, वा। ही तयारी। ही तयारी करो। हा, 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 हा। पण, हा, हा, हमार वो तयारी छेनी। छेनी, छेनी, छेनी। हमार वो तयारी छे रे भ्या। आजे छिचाबर तयारी करेन चाव। हाव नी। पोलीस भरती तयारी। वाह। PSI वेर तयारी। वाह। कलेक्टर वेर तयारी। कलेक्टर वेर तयारी। महाराज वेर तयारी। पछ। करेन चालू। तयारी करी चाय मनक्या तयारी। हाव। तो ये जीवनेर माई खरो छ। हा, तो बढत बढत बढ जाया। हा। हा, नाही तो घटत घटत घट जाया रे। घट जायवाळ छा रे, घट जायवाळ छा। जरूर। हाव। हा, हा, हा। आज ये तरुणे सारू, हाव नी। आज ये जवाने सारू, हा। भरभक्कम आपलो महाराज सुद्धा बोलो, हाव नी। आजी बोलेवाळो छ। अरे भ्या। भरभक्कम वेळे वेगी, हा। पण 2.5 घंटारो कार्यक्रम वेगो महाराजेर, शेवटेर फेरी। मन थोडसे आराम, 2.5 घंटा वेगे नी। हा? पण थोडसे तू बोल नी। 12 वाजे लग बोल। 15 मिनिट तू बोल, 15 म बोलूस। हा, 12 वाजे लग बोल, बंद कर दे, हा। हा। चालेल। कारण आजेरो जवान काई करी चाय। काई भ्या? आजेरो जवान। हा, काई करी चाय? काई करी चाय? हा, हा। आजेरो जवान, हा, काहीतरी इतिहास घडाई चाय। म तो केरो, तो निस्त कुकडी ले चाय, छेडी ले चाय। बस। पोसी चाय, भाव। हा। भाव कमीच के भाव? काई भाव छ? 150 रुपया पाव। हा। कुकडी। पण ये जवान काई कर रे मालम? काई भ्या? भूल गे जवान सारी गाडी बाडी मा। भूल गे जवान। हावा। सारी गाडी माडी मा। ए भ्या। करण वेला पडले बाबा याडी। करण वेला पडले बाबा याडी। भूल गे। हा। अरे भूल गे, भूल गे, भूल गे। भूल गे जवान सारी गाडी माडी मा। करण वेला पडले बाबा याडी। करण वेला पडले बाबा याडी। भूल गे सर। हा, हा। खरोखर भूल गे, तोन वाईट मत वाटे देस। हा, हा। हमार सामेल कर्मचारी केरो छ रे, याडी बापेन भूल गे। भूल गे जवान सारी गाडी माडी मा। ए भ्या। करण वेला पडले बाप याडी मा। वा। साडी। माडी। माडी। गाडी। गाडी। ड्रु, ड्रु। ड्रु, ड्रु, ड्रु दबाते ही। अरे, ड्रुम, ड्रुम। हा, बा। हा, हा। अरे, वो काळ देखे तो। वा, वा। पेनारो काळ। कसो? ये मारी बाई पोरी खेतारीर माई जावा। जावा, जावा। माते पोलडा। हा, हा। ओम ज्यारेर बाटी। एक दातळा। ओम एक दातळा। हा, हा, हा। ओम वडदेर दाळ। तुरीर दाळ। हरे मरचार ठेसा। आचार। पगेती हरी भरी खेतारीम जाव। अन हरी भरी जाव। अन ओवडीती हरी भरी याव। हा, ओलडा। रजानेर भाजी। जळाईर भाजी। हा। आंबाडीर भाजी। हा, हा। अन ओवडीती हरी भरी याव। हा, हा, हा। पेनार वा। हा, हा। आबेरी मारी बाई खेतारीम जावस। एक ओलडा। याडी, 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 आब ये खेतारीम जावस। एक ओलडा। एक झोरिया। वो झोरियाम बाटी। वो झोरियाम दातळा। हा। आणि एक वावरेम पेरेरो ड्रेस। ड्रेस। तमारी एवढी छे ड्रेस? पण बाई, हा, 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 हा। गाडी बेसन जारी जसो काही पामणी जारी हुई। जसो जसो हाट करे। आणि खेते माई चली गी। हा, हा। बाई चक माटी वळको कोनी यार। काही काही बाई म्हणजे तो फटका बांधून काम करीच। एक दन मार घरेवाळ काई किदी, ई मारो चोळा पेर मेले। अब हाईट येन 4च फूट। अन महाराज लगा मेरे को भिंडा। बरोबर लगे हालो। म केलो दन वणा दोपेर 12 वाजता भिंडा तोडेवाळो कोण छ? ए, हा। महाराज घर छेनी केरो छी काई, म घरच छु, आवगो। हा। जनु क म छु ए, म छु। मनक्या छे, मनकी छु, मनकी। पण मन विचारो नी, तुम असो ताल का करो छो? हा। या चेहरा काळो पडे नी। पछ म वन को, कागलान कतराई हांगोळी कराय तो धोळो निकळी जातो। हांगोळी कोनी, वन जर दाबन रखाडे दिमीना। हा। काढे की काळो। असो काई रेनी। हा? मनक्या मान सन्मानेती रेणो। हा, मानेती गोरो रेणो। हा। सब बदलगो। बदलगो, बदल। काई कोनी रिदो। हा, हा। पेनार जमानेर तो काईच कोनी रिदो। हा। पेनारी बोडी पामणी जाती ती, 8-8 दन रेती ती। हा। जना होते ती मायरे माईती सासरेम आती ती, घरे माई उंबर ओटार बार चेपल काढती ती, घरेम जान कुळ देवतेन धोकती ती, एक लोटा पाणीरो लेती ती। हा। सासू ससरेर हात पग दाब दाबन, दाब दाबन, दाब दाबन मायरेर वात किती ती जून बोडी। उ पेनार बोडी। हा, हा। अबेर बोडी। हा, हा, हा। याडी ये, अबेर बोडी। मोटरसायकल। ये टाइमही कळेनी रे हातेलार घडी। हा, सिटीजन घडी। टाइम कळेनी होला। हा, रिको घडी। हा। हा, हा। अबेर बोडी। हा, हा। हातेलार घडी। जरूर। याडी ये। अबेर बोडी। वचकळन गाडी चढी। पल्सर गाडी चढी। होते ती आई। हा, हा, हा। चपले सहित उंबर ओटा। उंबरोटा चढी। घरेम जान सोफा सेटे पडी। धापन सासूती लडी। अन पछ बदलाई साडी। अबेर बोडी। अतरा बदल वेगो। कारण, हा, याडी बापेती मत लढो। हा। केती लढा, सासू ससरेती। केती लढा। सासू ससरेती मत लढो। हा। कारण आजेर जमानेत के जाऊ छु म। हा। भूल गए, भूल गए, भूल गए, भूल गए, भूल गए जबान सारी, सारी बारी। ए बाळू, ए बाळू, ए मानवी। गोकी गोकी हिंडी याडी झडीमा। ये भूल गे, भूल गे, ये भूल गे जवान साडी गाडी। हो, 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 हो। जेरे भरोसे पर लाखो रुपया लेताणी फररे छो गाडी। गाडी। जेरे भरोसे पर हा, हा। लाखो रुपया लेताणी फररे छो गाडी। जरूर। अरे ओ गाडी दरायवाळा छ बापन याडी। अरे मोठी मोठी बांध मेले छ इमारत माडी। माडी। अरे वो माडी माई सवारेवाळा छ बापन याडी। भीनी जागे पर सुती याडी, पेटेप सवारी तोन। तोन। भीनी जागे पर सुती याडी। सुती याडी, पेटेप सवारी तोन। हा, हा। अबे तू रात भर रोयो, नींद आई कोनी वोन। कोन। परबाती लटा कोलियाती नंजर तार काढी। हा, हा। नंजर काढेवाळा छ बापन याडी। करण। हा। हा? मार भावकी राठोड खेतावत देवीदास भिया। हा? तुमागुडा मारे भावकी सामुती, मार खेतावते सामुती 51। भक्कम डेअरिंग बोलत म्हणायलो। हमारा गुरुवर्य शंकरजी महाराज हरिभक्त परायण एंदूर सामुती खुश वेताणी 21 रुपया पारितोषिक। हा। काई को? लोकुरे वावरेम याडी लार लार धाटी। ए भ्या। तम खेत को तो हम वावर काचा। हा, खेत वावर। लोकुरे खेतेम याडी लार लार धाटी। ए भ्या। वेळ कोनी मळी घर, हातेम खाती जारी बाटी। वा। हा काकेम छोरा। हा। मातेप ओलडा। हो। ओलडाप लकडी। अन हातेम बाटी। वा। अन वो तो समय काई? काई? आबाळ गर्जा मेघ वर्षा। ए भ्या। उचेती कडाकड विजळी, धडाधुम। धडाधुम। अन छोरा, हा, काकेम। के। ओलडा, हा, मातेम। हा, हा। अन बाटी हातेम। आबाळ गरजा मेघ वर्षा। हा। तोन गोकी गोकी हिंडी याडी वो झडीमा। करण वेला पड रे बाप याडीमा। मत वेला पाडो। मन डबल बलावतो तो मत बलाव। हा। म आवनी अत्रा अत्रा दूर आयेर म कटाळो बी करू करू छु। पण म मारे अत्रा तरी शब्द तमार काने ताणी रकाडजो। लोकूनच कोयनो। काई? अत्रा। म काई करू भावकी, मार याडी चली गी, मार बापई चलो गो। हनु। अब म सेवा केर करू? तांडरी। याडी बाप मरगे का? का? ये बाई, ये चार भाई छ। हा। एक लेक्चर छ। मार भाई एक लेक्चर। एक लेक्चर छ ओन पगार। हा। एक दुसरो गारद छ ओन पगार। हा। एक तिसरो छ, ऊ कत छ? ऊ पुनान। हा, ऊ रुयेर धंदो करच। हा। पुनान। हा। ऊई कमावच, ही महाराज कमावच। हा। बस डोकरी केर भेळ वेती? डोकरी मोटेर भेळ। ए, उड रे तू। डोकरी। हा। ओवडी रे डोकरी। ए, मार याडी पवारेर बेटी रे। हा। मन क, हा। मानू, मानू। एक डाव काई तारीख लेतो बेटा, तारीख मत पाडतो जो। हा, हा। तारीख मत पाडतो। मत पाडतो जो। मना जते ताणी जिवंत रहू, हा। वते ताणी तमार लिंगापुरेर मार चार कार्यक्रम हा, हा। मार डोकरी पाडे कोनी दिनी। हा, हा। ओवडी भोकरे सामू मार 10-12 कार्यक्रम वेगे। हा। या ओवडी लोक बरोबर छे चाय। मानू। कोनी बेटा, तारीख लेलदोची, पाडतो मत। हा, तारीख मत पाड बेटा। मार याडीर पुन्हा एक सगरंतम खारेचो। तारीख मत पाड। हा। आपणे हाट बाजार ओर भरोसे छ बेटा। मार पेट्या, काचळी, वळणी ओर भरोसे छ। अबे, मार याडी सकरन तम छो। बेटा, हा। तारीख मत पाड। हानु। जो। हानु, हानु। बेटा, जो। हा। जो। बेटा, जो। हा। मन परती लेन जाजो। ए, हानु कोनी कर। हानु केकेन डोकरी मरगी। हा। बारच मरगी। पण मार याडी? तार याडी सोगनी तिक डोकरी केर भेळ र? मोठे भाई भेळा। तार भेळ का कोनी र? हा, कसो र? अरे तार याडीरो न तारो जमच। पण घरेर बाईरो जमेनी नी। जमच, जमच। हा, चौफुली, चौफुली। मग घर कोनी रू तरी मार घरेवाळ एक कप चाय ले जान दी। महाराज कनाई भजनेती गो। हा। अत्रा तरी पेढा ले जाव, पावभर, आधो पाव, कनाई अंगूर, शेप, चिकू। हा, ले जाव। हा, ले जाव। हा। आणि डायरेक्ट डोकरीन दस के। पच। का हनु वाटे फाटा गिटा। पण शेवटी शेवटी मार घरेवाळ जसा नाटक करनाकी। चौफुली कन पहिले जोर्या। काई करू? हा। भावकी। हा। मारो घर जरा अंतरे, म्हणजे जागा कमी र। हाव। अंतरे। परबाती रामपुरे उठ। हाव। अन थाटीज मार याडी कन जाव। हाव। मन वाट बा, मार घरेवाळीर मार सासू पर खूपच जीव छ। खूप जीव छ बा। पण ई कसेन जाव? ई निस्त डोकरी परेर चांदी सोनो दिखेन। निस्त सोनो न चांदी रकाड मेलीच काई देखे। धाटी जाव देखन डिगऱ्या। हाव। धाटी जाव देखन डिगऱ्या। छ याडी, छ। मन वाट बा नवण गिवण करेन जाती बी। हाव नी। पण वेगो कसो? हा। डोकरी काई किदी, 8-15 दनेम डोकरी मरगी। हा। पण घरे मेरे वर जठाणी काई किदी? हा। वंदून जे जे वस्तू निकळ जुळू काढली। शेत झल्लेगी। कोई पटल्या काढलीदी, दंडवळा काढलीदी, भुरिया काढलीदे। पण कलडा पण कलडा रेगे। अन कलडार चांदी। मार घरेवाळीन लागो पत्तो। हाव। डोकरी हा, हा। चली गी। हाव नी। ई जवा घरे माईर काम सोडन धाटी। धाटी। धाटी जातानी पहिले जान देखी। एकही दागिना छेनी, फक्त कलडाच रेगे। अन कलडा। वो कलडार माई आंगळी घाल दिनी, रोयन सुरुवात किदी। किदी, किदी। याडी ये। हा। याडी ये। हा, हा। काई कोनी केगी, मन काई कोनी देगी बा, हानु जरेगी। करन कलडा खेच। हानु चांदीन खेच। हा। तर लोक नानकी बोडी काई रोरी छे, नानकी बोडी काई रोरी छे। हा। आजी मार बाई धावलो वटा। हा। याडी ये। भुरिया काढलेगी। कोपऱ्या काढलेगी। पाटल्या काढलेगी। मन काई कोनी केगी, म हानु जरेगी। करन करन खेच। म केला। काई आकळा आकळा रोरी छे एकला। म केला ई मको मार याडी धोकेन कोनी आती ती। ई निस्त डागी सर्व आती ती मको। अन चांदी का कोनी निकळी? हा। अहो चांदी र कलड। हो। जुने जमाने चांदी। हा। कसे नव करण? हा। ई आकात का करून रो, पण चांदी काई निकळेनी। जना लोक केला, हा, हा। अरे नानकी बोडी छ कला, नानकी बोडी। हा, हा। देना को कला वो, येन देना को कलडा। जो कलडा दिने। हा, हा। वो कलडा अब काल परम हमार घरेर बांधकाम चालू छ। अन वर सिलाप नाकेच। 80 हजारेर कलडा वेचे जाऊ। 80 हजारेर सिलाप नाकेच। डोकरी नाम गिम नाकेस। हा। आईंची पुण्य। कारण याडी बापेती मोठे छेनी धन दौलत। राम। राम। हा। अरे ये दोई हातेती सेवा करो, तमार घर मोक्षे धाम। भूल गए जवान सारी गाडी मारी। जवान थोडा। अरे उपकार भिकेरी। वो करण चले गे कमाई, मरे कानी कोण कुटेरी। छोरा कुंभी वाळो गारो लड़ी। अरे करण। भुलगे, भुलगे, भुलगे। अरे भुलगे, भुलगे, भुलगे। अरे भुलगे जवान सारी गाडी मारी। हो, हो, हो। भजनेर माई छोरा केरोच कुंभी वाळो। ए भ्या। याडी बापेती जवान छोरा, तम मत खाओ जोरे टाळो। टाळो। टाळो मत खाओ। हाव। टाळो मत खाओ। मत खाओ रे। तम खाओ। तम काई खाओ? तम टाळो खाओ, हमने को मत खाओ। चले गए। हाव। याडी छेनी न बापूई छेनी, हम काई करा अब? सेवा भाया चलो। सेवा भाया चलो गो। रामराव बापू चलो। रामराव बापू चलो गो। तू कना जावची? आपणे लारे कळपो तो चल जाय। हाव। हाव बडा। 2000, 4000, 5000 कमारोची, तू कना जाऊची? कोनी ले जा रे रे। 15-20 दनेर बाद आ जायची। हा। केन तुझ्या बना रे, तू 15 दनेर बाद आज आवतो। चार पाच जरा ले जावा तो घर बना जाव। असो? हा, घलघलन मरियो तम। ए, ए। हाव। कसं बे? आपण काय? भारी सतावची गरिबी। हा। कारण यापेक्षा एक छळीचं राहावं घर। कारण याडी बापेर सेवा ताणी वात लाय। हा। काही सेवालाल महाराजेर विषय मांडे, काही शिक्षणेर विषय मांडे। हाव। काही आपण वेगळे वेगळे पंचरंगी कार्यक्रम हेगो आज। हा। आजेरो कार्यक्रम पंचरंगी कचे। काही समाज प, काही येप ओप असो तसो। पंचरंगी कार्यक्रम बडे आचित्राती आपण सांभळे आबे ताणी। हा। म्हणजे परबाती सुद्धा कार्यक्रम करू शको वेवाळो छ। एक बोल कर। ना विषय गामेर वतीती। एक बोल करो। एक बोल। हाजी एक बोलू। हा, एक। हा। बरोबर 1 बजा। बस सोजाचून का किती? हा। एकच बोलायचं। हा, 1 बजे ताणो। हा। कतरा बजगे? 12 बजगे। आतो महाराजेन लगावा थोडशेक, मन 10 मिनिटेर आराम देवा जसे। हा, हा। हा। चालच, हा। कारण जीवन भारी अनमोल छे। अरे ब्या। जीवन अनमोल छे। मरणो हाके रो बाडो जन्म। मरणो हाके रो बाडो जन्म। हे, हे। ए, काई कर रे तो? मारो, मारो। कोई छेनी, सब झूठो पसारो। से आता छोड़ जानो। हे हाके रो। अरे बता रे। अरे हाके रो। अरे क्या कहता है मेरा, मेरा? हा, हा। कोई नहीं, सब झूठा पसारा। पसारा। वा, वा। आना भी अकेला। जाना भी अकेला। जाना भी अकेला। अकेला। हा, हा। और ये दो दिन का मेला। मेला। दी दनेर जत्राच। ई दी दनेरी हटडीच। वा, वा, वा। दी दनेर हटडीच। हटडीच। हा, हा। क्या लेकर आया जगत में तू, क्या लेकर जाएगा? जरूर। अरे मुट्ठी बांध कर आया यारो। हाथ पसारे जाएगा। हाथ पसारे जाएगा। वा, वा। राजा महाराजा चले गए। जोगी भोगी चल गए। जोगी भोगी चले गए, जपी तपी चले गए। साधु संत चले गए। तब हम सुद्धा जायवाळ छा रे। हा, कारण हाव। ए मनक्या, हो। मरणो हाके रो बारो। अरे हाके रो। छेनी बोडी। जागे रे कतरिया से जिनवाणी। ए मामा, ए मामा, ए फुफी। कोण एकले ना जाणो। तीने ताल पवनेरो धागा। वा वा। प्रभु तारे हाथ। करंट लागो। कोण लागो, थोडो घाल लागो माहिती। जेन हंकारेरो हा, हा। जोर वोत। ए भिया। ये जीवेरोच। मायारो पसारो जेन नरकेरीच। सतभगतीती हावा। ये जेन वैकुंठले। घणा चुकी देख दया देरो देना देश राग। हनु रे। हाव रे। आता तुरंत का। केगो मारो पगड़ी वाळो रे हो रे। राजी आओ रे दारी रो बासे। आओ। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब। महाराज बोले।